तेरा तेरा सूझ रहा सी ना गाल, मन्ने कुकरम करके गाल नहीं सुजवाने, मैं सूखा ही ठीक हूँ। ए भाभी, हेलो भाभी, पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टेम हो रहा है? अभी तो 3 भी नहीं बजे। और मेरी छुट्टी? पूरे 4 बजे होती है। ना भाभी, मेरी छुट्टी इतने ही बजे होया करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। अंदर? हाँ। क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। अरे दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। मैं? हाँ। मैंने क्या कर दिया? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे गैल? तेरी गैल। कोई नहीं था। कोई तो था। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, कोई बांदो थो। ओए! हाँ। मैं नू कह रही हूँ, फालतू मत ना बोले। हाँ। इज्जत से बात कर ले, इज्जत से। मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? कौन था महल में, बता दे, नहीं तो ठीक नहीं होगा। मैं नू कह रही, होश में आ जा, होश में। मेरे साथ में कोई नहीं था। अरे किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। अच्छा। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। किस ते? किस ते? हाय, हाय। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओए होए। ओ भाभी। रे, रे। ओए होए। मुझे लगता है देवर, हाँ। तेरी कुछ आज नीयत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और क्यों? क्यों, देख तेरे लत्ते भी कुछ नहीं हो रहे, गंदे गंदे ढीले ढाले से। ढीले ढाले से। हाँ, हाँ। है ना? हाँ। तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। लाल तो वो तेरा मुंह भी सूख रहा है। हाँ। के दिक्कत है, तू बता, तेरे अंदर के दिक्कत यो है, जब घर में भाभी इसे इसे काम करती हो तो भाई देवर तो सूखा को। अच्छा। ये तेरी कमी है सारी, तू सुधर। अच्छा, मैं सुधरूं? क्यों? बताओ क्यों? हाँ? ओए गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। हे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। अच्छा। तू करती झूठे फैल से। तू कड़वे त्योर लखावे से। किस ते? हे किस ते? किस ते तू बतलावे से? मेरी भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे। ओ देवर, ओ देवर, ओए। ओ देवर, देवर, देवर। ओ देवर। ओए। रे भाभी, रे भाभी, रे भाभी, रे भाभी। ओए। मैं नू कह रही हूँ देवर। हाँ। नू बता तन्ने दिक्कत के, तन्ने प्रॉब्लम के है? प्रॉब्लम ये है भाभी, घर की घर में ऐसे काम सही नहीं होते। अगर आपको ये सब ही करना था, हाँ, तो ब्याह क्यों करया? न्यू डोले जाती, और घणी डोल रही हैं। अच्छा। और? मतलब तुझे बिल्कुल अपनी भाभी पे शक हो गया? शक, मन्ने कति यकीन हो गया, कुआड़ा में आके देख्यो सूं, मूछ दिखी मुझे। अच्छा। हाँ। यकीन हो गया? यकीन कति। यानी तूने सब कुछ देख लिया? देख लिया। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। मतलब यो बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। बस तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, पागल। तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। नहीं। पर तीसरे ने तो पहले ही पता है जो यो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको मैं समझा दूंगी। ना समझे, वा गातो डोलेगो कि मैं नू करी आयो। सारे खानदान की इज्जत माटी में होगी। अच्छा, सुन। हमारे खानदान की, सुना, रहेगी कुछ? रहेगी। बता। देख पागल, मैं अभी तेरे से कह रही हूँ, मेरी बात मान जा। हाँ। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी। तेरी भी बॉडी बना दूंगी, जो तेरे गाल पिचक रहे हैं ना, हाँ। इनको फुला दूंगी। जितरा तेरा सूज रा सै ना गाल, मन्ने कुकरम करके गाल नहीं सुजवाने, मैं सूखा ही ठीक हूँ। अच्छा, नहीं मान म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरा में ना मानूं तेरी बात। इतरा में ना मानूं तेरी बात। मेरे भाई आगे तन्ने देना पड़े हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में। अच्छा। तू काग हंस की गैल में। तू अपना मेल मिलावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अच्छा। ए दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, एक नजर चाहिए। दीवानी में जवानी के सहारे हो जवान। मेरे मेहरबान, मुझे तू ही तू हमसफर चाहिए, सफर चाहिए। ओहो। ओ भाभी। ओहो। ओहो। ओ, नू बता। हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? मानन की होती तो मान जाता भाभी, मानूंगा नहीं। मैं नू कह रही हूँ, मान जा। ना मानूं। घर की बात घर में रहने दे। वही तो, पर तन्ने सोची नहीं ना ये बात, तो अब तो बाहर की होगी वो बात। कोई बात नहीं, अब नहीं करूंगी। ना, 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 तू करागी, पक्की फिटी सा करागी। जिसको एक बार आदत पड़ जाती है, वो सुधरती नहीं है। अच्छा। तू करागी, और कर चाहे मत कर, मैं तो बताऊंगा। मतलब बताएगा? भाई जाने, फिर अपना आप देख लेगो भाई, के करनो सै के ना। देख पागल। हाँ। फायदे में रहेगा तू भी, मेरी बात मान जाएगा तो। ना भाभी ना। मान जा। हैं, हैं, बिल्कुल नहीं मानूं, बताऊंगा और जाकर कति साची साची एकदम पूरी पूरी। मतलब नहीं मानेगा? वो ना मानूं। बिल्कुल बताएगा? बिल्कुल बताऊंगा। नहीं मानेगा? ना। मानेगा? मानेगा? डट जा, डट जा, डट जा, इज्जत ने पचरो सूं, डट जा। अच्छा। शर्म कर थोड़ी बहुत। मैं नू कहती, तू शर्म कर ले अब। मेरी माँ मरी थी उस दिन भी मन्ने इतना दुख नहीं होया, उसने भी कदे चार आंगली ना लगाई। अच्छा। और तन्ने लगाई, ऊपर ते तू खोट में, फिर कमी। अभी डट, मेरे भाई कने जाके तेरी सारी देख तो क्या करूंगा। अच्छा। हाँ। क्या करेगा? कदे गऊ का। अच्छा। कदे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा। हाँ। के? अरे कदे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। यो अमित चौधरी कर दे सही निचोड़। ले छम्मा गुरु की टहल में। क्या? ले छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। भाभी, मैं चला अपने भाई कने। अच्छा। तेरी सारी पोल खोलूंगा, जा। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना मानूं। तो देवर। हाँ। अरे तू अपने भाई के पास क्या जाएगा? अच्छा। अरे तेरे भाई के पास हाँ। तो अब मैं जाऊंगी। आजा। और देख के सांग काढूंगी, आजा। चल।